कुछ लड़की ऐसा भी मिल जाई है जवन दही या चीनी खा खा पेपर दे जाते हैं और ये सोचत हुई है कि दही चीनी खैले से पेपरवा शुभ होई, बढ़िया से जाई और हम पास हो जाई। तो भाई साहब अगर ऐसा भरम के दिमाग में बा तो अब निकाल दा। हाँ, कहेस कि अभी बहुत समय बा, अब अही कहेस कि अब अही पेपर कुछ बचल बा, वो हमें निकल जाइबा, समय बा तनी 2-4 दिन तनी पढ़ लेबा तो हो सकला कुछ कल्याण हो जा। लेकिन दही चीनी के भरोसे बैठल हवा तो लिखित है पास हो जाइबा, नीचे से पहला नंबर पे आइबा। हाँ, अगर दही चीनी के भरोसे जाइबा पेपर देवे, बतावा दही चीनी खैले से शुभ होला। अगर दही चीनी खैले से शुभ हो तो केहू इतना रुपया पैसा ना खर्च करत पढ़ाई खातिर, कोचिंग के फीस दा और किताबी के पैसा दा, ऊपर से तुहके चौराहा चौराहा चाट चाउमीन फुल्की चाटे के पैसा दा। इतना पैसा केहू देत ना है। सब 100-200 का दही कैस खरीद के जमवा के आ ले आके तुहके खिया दे आ अपनो घर भर खा के सोच हो जा। दही चीनी खैले शुभ होला। अरे शुभ तब होला जब शुभ मुहूर्त में उठ के पढ़ाई भइल रहे तब पेपर शुभ शुभ जाई। दही चीनी खवाई से नहीं पेपर शुभ जाई। भरम निकाल दा। आज जे मन लगा के पढ़ले होई तो कुछ खा चाहे न खा, लेकिन ओकर पेपर बढ़िया जाई, तो कोनो टेंशन नहीं बा कि हमें दहिया चीनिया मिली कि नहीं मिली। जब शुभ मुहूर्त रहल लोगन के पढ़े खातिर जा न्योता चापत